पहले भाग में आपने सुना राजकुमारी चंदा का जन्म, बाल्यकाल में ही विवाह, उसके पति राजकुमार वीर बावन को युवा अवस्था में कुष्ठ होना, राजकुमारी चंदा की बिदाई के लिए लोरिक को राजकुमार वीर बावन बनाकर लाना, बिदाई के बाद रास्ते में लोरिक को देखकर राजकुमारी चंदा का आकर्षित होना, परंतु लोरिक पूरी सच्चाई बता देता है कि वह स्वयं शादीशुदा है और उसका पति वास्तव में राजकुमार वीर बावन है, जिसे कुष्ठ रोग हो गया है। इसी बीच रास्ते में डोला रोक दिया जाता है। लोरिक को उतारकर राजकुमार वीर बावन डोले में सवार होता है। उसे देखते ही राजकुमारी चंदा डर कर डोले से कूद कर भाग जाती है। जंगल में भी लोरिक चंदा को मुसीबतों से बचाता है। उसके बाद की कथा सुनिएगा दूसरे भाग में। गौरा शहर में एक आदमखोर शेर का आतंक फैल जाता है। राजा महर परेशान हैं। कोतवाल, दीवान, सैनिक, कोई भी नहीं मार सका शेर को। एक दिन लोरिक अपने गांव से काम की तलाश में आ रहा था कि रास्ते में अचानक उसे शेर मिल जाता है। लोरिक उसे अपने तेंदुसार के डंडे से मार डालता है। राज दरबार में खबर पहुंचती है कि शेर मारा गया। राजा उस शेर को मारने वाले को दरबार में बुलवाते हैं। कोतवाल लोरिक को लेकर दरबार में हाजिर होता है। लोरिक को देखकर राजा प्रसन्न होते हैं और उसे इनाम स्वरूप धन धान्य देने की घोषणा करते हैं। परंतु लोरिक राजा से निवेदन करता है कि उसे इनाम में धन धान्य नहीं, कोई नौकरी चाहिए। राजा पूछते हैं, वो क्या काम करेगा? लोरिक निवेदन करता है कि वो राउत जाति का है और चरवाहे का काम कुशलतापूर्वक कर लेगा। राजा दीवान को आदेश देते हैं कि लोरिक के रहने, खाने और चरवाहे के काम की व्यवस्था कर दें। लोरिक महल के पास ही जंगल में गाय चराता है और एक टीले पर बैठकर बांसुरी बजाता है। राजकुमारी अपने महल की खिड़की में बैठकर बांसुरी सुनती और डोले में बैठे लोरिक की सूरत को याद करके मन ही मन लोरिक को चाहने लगती है। एक दिन अपनी सहेली की मदद से राजकुमारी चंदा उस बांसुरी बजाने वाले चरवाहे से मिलने जाती है। वहां लोरिक को देखकर वो आश्चर्यचकित हो जाती है और उसकी चाहत बढ़ जाती है। एक दिन लोरिक अपनी पत्नी दौना मांझर को बताकर पास के गांव के बाजार में जाता है। वहां उसको देखकर युवतियां मोहित हो जाती हैं और उसे घेरने लगती हैं। लोरिक इससे बचने के लिए नशीली तंबाकू का सेवन करके अचेत हो जाता है। उधर राजकुमारी चंदा मालिन बुढ़िया से निवेदन करती है कि बाजार से किसी तरह से लोरिक को लाकर मिला दे तो उसे खूब सारा सोने के मोहर देगी। मालिन राजी हो जाती है और लोरिक को अपने साथ लाने में सफल हो जाती है। दूसरी ओर दौना मांझर को कुछ शक होने लगता है और वो दही बेचने के बहाने मालिन बुढ़िया के घर जाती है और लोरिक चंदा को एक साथ देखकर आपा खो बैठती है। सुनिए धारावाहिक का दूसरा भाग। राजकुमारी चंदा मन मन में सोचे, भगवान, कैसे? ये बांसुरी बजइया अति सुंदर बांसुरी बजाथे दाई। अरे, अरे। ये बजइया कतिक सुंदर नहीं होही। नहीं होही। कोन बजात, का जाने गा कि लोरिक ह बजात हे कहिके। हाँ। संगी साथी पूछथे, हाँ। मालिन ल पूछथे, कोन हरे दाई? अच्छा। कोन हरे संगवारी हो कहे? हाँ। वो गइया चरइया राउत हरे, वो राउत हरे। अच्छा। मन मन में तरपे, भगवान, वो बांसुरी बजइया ल कहाँ देखंव दाई, एक नजर में देख लेतेंव। हव गा। काला कहंव मोर संगी रे। संगी ये तोर। मने मन में सोचे। सोचा ये तोर। अरे धीरे धीरे दिन बीतत गिस गा। हाँ। बड़ा, बड़ा एक ठो दुख रहय राजा महर ला। कैसे? राजा महर के राज में एक ठो बघवा रहय। हाँ। जंगल झाड़ी में जाय त कोई ला खा देतिस, कोई ला कुदा देतिस, कोई ला भग देतिस। हाँ। राजा बड़े दुख रहय, भगवान मोर यहाँ बेटी होइस, बेटी के दुख रहिसे। अच्छा। अब राजकुमारी चंदा के जनम हो, गाँव के मैं राजा हसों। राजा हो। 12 पाली के गढ़ गौरा कहत लगे। लगे। 16 गली कर खोर। हाँ। जहाँ बसे चंदा बरकना, लोरिक बइहा जिकर लेवय। लेवय सोर कथे गा। राजा इनाम रख दे रथे। कैसे? जैसे सोनसागर भैंस के खातिर इनाम रखे इसना, हाँ। वोसने इनाम रखे। हव गा। काला कहाँ मोर संगी रे। संगी या तोर। राजा महर के बाते। बाते या तोर। गाँवे गाँवे में पहुँचे। पहुँचे या तोर। राजा महर के खबर गाँव गाँव गली गली पहुँचे, जे कोई बघवा ला मार दिही, हाँ। मुँह मांगे इनाम दे जाही। दे दिही। मगर बघवा का आगू म कोन जा सके रे भगवान? हव गा। जंगल के राजा बघवा, जंगल के राजा शेर। शेर कथे गा। काकरो हिम्मत नहीं, वो तो नावे सुने कांपत घर में बइठे। हव। मन मन में सोचे वो। सोचा ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। मगर संगवारी एक दिन मौका देख कइसे मुठभेड़ होगे, लोरी जंगल गरवा चारे गे रहय 9 लाख गइया। हाँ। बांसुरी बजात हे, तेंदू के लौठी धरे रहय, गठीला बदन, सांवरा शरीर, हाँ। नौजवान बांकर लोरिक। बघवा ओकर सामने में पहुंच गे। हाँ गा। लोरिक हिम्मत नहीं दावत के जात। हाँ। तेंदू सार के लौठी घुमाय। हाँ। बघवा ला मार दे तेंदू के लाठी में। अरे, अरे। बघवा मर गे। लोरिक के ताकत जगह जगह ओकर भुजा के ताकत ला देखे। बघवा मर गे, बघवा मर गे। हव गा। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। ये जौन समय कारी बेरिया में वो मन मन में सोचे। सोचा ये तो। मन मन में सोचे गा। सोचा ये तो। अरे गांव के कोतवाल रहय के कहे राजा महर। हाँ। बढ़िया खुशखबरी बतात हवं। का खुशखबरी हे? अरे वो बघवा का हाथ चलत हे, एक झन मार दिस, कोन मार डारिस? हाँ, हाँ। वो गरवा चारथे राउत लिखत हे, मारिस हे। अच्छा। गांव के दरोगा रहय तेन कहे ललचाहा बहू के। हाँ, हाँ। अरे वो बघवा ल वो नहीं मारे, ओला त मैं मारे हंव। तब? कहे तोला विश्वास नहीं, घुरघुरहा बहू के दिखत हे रेगड़ू। हाँ। अरे बघवा ल मारबे? मारबे। जा कोतवाल बला, ओला मुँह मांगे 5 ठिक इनाम देहूँ। देहूँ। जौन समय कारी बेरिया में गा, काला कहाँ मोर संगी। संगी ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। जा दिन बोले मोर चनैनी मोर बरिगना ओ। लोरिक के भुजा के ताकत हे। हाँ। बांका शरीर नौजवान लोरिक अउ राउत मन के दूध दही का कमी गा? का कमी भैया? खेतवार लइका त। हाँ। वो अपन कहे, मोर माँ बाप के नाम ला रोशन करहूँ। हाँ। कुबिया कढ़ात कहा लगे, जेकर मैं लइका हवं। हाँ गा। सही में बघवा ला तेंदू के लाठी में पछाड़ डारिस। जब मरे देखे, खबर ला सुने कोतवाल रहे तो राजा महर ला जाके बताय। बता दे। राजा महर के बात के बगल में कोन बइठे रहय? दरोगा। दरोगा कहे, नहीं राजा महर, मैं मारे हंव। मैं मारे हंव। मगर राजा ल विश्वास नहीं, घुरघुरहा बहू के दिखत हे, रहर काड़ी, ते मारबे? जा कोतवाल बला के ला लोरिक ला। अच्छा। कोन लोरिक तेला बला के ला, नजर में देखा। तब मोर जही समय कर बेरा में संगी। सिया राम गा राधे श्यामा। राजा महर खुशी में बइठे, पहुंच गे लोरिक डरते डरते। अच्छा। लोरिक ले एक नजर देखा, राजा खुश हो गे, वाह रे राउत। हाँ। का नाम ला पूछे, मैं ही कुबिया कढ़ा के लइका लोरिक आंव। लोरिक हरंव। ये तो सोन सागर भीतर सोन पड़ुल देखे हिसाबे। हाँ गा। राजा बड़ा खुश हो गे, भगवान, हाँ। बांस के पेड़ में बांसे जाथे, बांसे जाथे भैया। बोल बेटा लोरिक, ते का मांगत हस? हाँ। लोरिक कहे, भगवान, मोर जही समय कर बेरा में संगी। सिया राम गा राधे श्यामा। मने मने में कइसे ये सोचथे दाई। सिया राम गा राधे श्यामा। भैया सिया राम गा राधे श्यामा। भैया सिया राम गा राधे श्यामा। जा दिन बोले मोर चनैनी मोर बरिगना ओ। राजा महर खुश हो गे। हाँ। लोरिक ला देख के, बघवा मारे रहय तेन ला। अच्छा। कहे, बेटा लोरिक, ते मुँह मांगे इनाम मांग ले बेटा। मांग ले गा। लोरिक कहे, मैं जरूर गरीब हवं। हाँ। मैं कमाहूँ तबे खाहूँ, राउत के जात गइया चराना, भैंस चराना। 10-20 हजार अगर राजा महर दे दिही तो मोला का के, मोला जिंदगी भर नौकरी करना हे। करना हे। गइया दूहना हे। कहे, राजा महर, हाँ। मोला कुछ मत दे, तोर इहाँ मैं नौकरी करहूँ। हाँ। उही आयोजी मोला। कहे, बेटा अच्छा करत हस, तोर सकत ले, तोर उमर तक, तोर ताकत के रहत ले मोर इहाँ नौकरी कर। नौकरी कर। राजा महर के बात ला सुन के लोरिक हे तेन पाँव पकड़ के खुश हो गे। अरे, अरे। अइसे दिन बीतन लागे रे संगवारी मोर। ऊपर सतखंडा ले राजकुमारी चंदा देखत हे। कइसे? जा भगवान, इला लोरिक कथे दाई, आज जेला सोचे रहेंव, मन मन सोचे रहेंव वो। हाँ। आज लोरिक ला जी भर के सतखंडा महल ले देख लेथंव। देख लेथंव। नित दिन लोरिक गरवा चारे जाय। हाँ। ई शादी खंडा, शादी खंडा हे वो मोर 32 खंडा के महल तोर। ओ बैरी रे। बैरी ये तोर। मने मने में सोचे। सोचा ये तोर। मोर गैया चरैया। चरैया ये तोर। मोर बंसी बजैया। बजैया ये तोर। लोरी के गान सुबह से शाम तक गरवा चराना, बांसुरी बजाना। हाँ। राजकुमारी चंदा ओकर बांसुरी के पीछे पड़े रहा। पड़े रहेगा। मन मन में सोचे, भगवान, हाँ। मैं कब लोरिक ल अमरातेंव दाई, कहाँ भेंट कर लेतेंव वो। अरे, अरे। ई जौनी समय कर बेरिया में गा, काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। मने मने में सोचे। सोचा ये तोर। जाली न बोले मोर चंदैनी, मोर बलिगना। सही में चंदा सच्चा दिल से लोरिक ला मन मन में बसा ले रहा है। अच्छा। एक दिन वो मौका आ गे रे बैरी। कैसे? हफ्ता दिन के आखिरी में एक दिन वहाँ के बाजार होथे। बाजार होथे कथे। जेला कथे गौरा शहर के बाजार। हाँ, हाँ। कोई कहे बारापाली शहर के बाजार। बाजार। लोरिक घर के सियानी करे, गरवा गाय चराए, माँ बाप ला पाले पोसे। हाँ। नवा नवा निंदावना मांजे घर में आए हवे बैरी। या, या। लोरिक कहे, "ए दावना मांजे।" हाँ। मोर सुन लेबे बाई। बाई दो। का कहाँ रे दीदी? बोले तो। मोर बारापाली के। पाली तो। ये दे लगे बाजारे। बाजारे तो। ये टिकली फुंदरी। फुंदरी तो। ये कपड़ा फुंदरी। लेवंव तो। लेबे वो बाई। बाई तो। बाई लोरिक घलो खुश मिजाज का है, बड़ा खुशहाली रहेगा। अच्छा। घर में दावना मांज के पेटी भर संदूक में कपड़ा लत्ता लुगरा पोलखा रहा, तब के दावना मांज। हाँ। आज ये बारापाली शहर के बाजार बाई। बाजारी। टिकली फुंदरी ला लेतेंव, हाँ। स्नो पाउडर ला लेतेंव। अच्छा। बाजारे लगे हे। देखे तो। का कहाँ रे बैरी। बैरी तो। मने मने में सोचे। सोचे तो। सुन लेबे वो बाई। बाई तो। ए दावना मांज, सुन ना, आज हमर गौरा शहर के बाजार हे। बाजार हे। आज के बीड़ी माखुर के खर्चा लेथन। ले ले। साग भाजी लेथन दावना मांज। हाँ। आज मैं बाजार जाहूँ। जाहूँ। ऐसे? हाँ। अतका बात ल सुन के नवा नवा दावना मांज कहे। कैसे कहाथे? सुन लेहू वो स्वामी। स्वामी तो। मैं गैया चरा के। चरावंव तो। थोकिन जल्दी तो आहूँ। जावंव तो। बिना बुड़ती के पहली। पहली तो। मैं आ जातेंव राजा। जावंव तो। ये गैया चरा के आ जाहूँ, मोर कहाथे दावना। दावना तो। मोर कहाथे दावना। दावना तो। जावंव तो। आज न बोले मोर चंदैनी, मोर बरिगना। लोरिक बड़ा खुशहाली रहे भगवान। हाँ। आज हफ्ता दिन में बाजार हवे। हवे। 8 दिन के बीड़ी माखुर के खर्चा ले लगथे। दावना मांजा, तोर बर टिकली फुंदरी ला लूँ। हाँ। तोरो बाप घर ले आए, महीना 2 महीना होगे, कहीं खंगे होही ते। कहे दावना मांजा स्वामी, हाँ। दइहान में गरवा चराए ल जाथंव वो। जावत। अउ जल्दी आ जाहू, नहीं आहू ते। हाँ। तुंहर पिताजी ला भेज दूहूँ। हाँ। तुमन 12-1 बजे बजरहा के बेरा आ जाहू रे। संगवारी मोर। राजा महर घर के 9 लाख गैया बांसुरी बजाथे, लोरिक हे तेन दइहान में जाए। 10 के 11, 12 बजत हवे संगी। हाँ। लोरिक के पिता कुबिया कढ़ाए तो तेन कैसे पहुंचत हवे? कैसे? के जा ना रे बेटा। बेटा तू। बाजारे कहाथंव। कहाँ तू। मने मने में सोचे। सोचे तू। 9 लाख गैया ला। गैया तू। अरे मैं हर चराहूँ। चरावंव तू। सुन लेबे रे बेटा। बेटा तू। जा ना रे लोरी। लोरी तू। 9 हाथ के बांधे सिर में पागा, कमरा खुमरी ओढ़े। हाँ। तेंदू के लाठी पकड़ लोरिक कैसे पहुंचत हवे? कहाँ? बाजार जाए के तैयारी करे। अच्छा। दावना मांजा ल कहे, दावना मांजा तो तू संदूक में पैसा चलाओ। दे दे। आज बाजार में जाहूँ। हाँ। मोर कहाथे बैरी। बैरी तो। मन मने में सोचे। सोचे तो। ये रे कमरा खुमरी वो। खुमरी तो। मोर ओढ़े हे बैरी। बैरी तो। लोरिक ला बड़ा खुश होएगा। हाँ गा। हमर जात मन में 12.5 जात होथन। हाँ। काबर? हमर इष्ट देव भगवान कृष्ण ला मानथन। मानथन गा। अहिर, ब्रजवासी, बरगाही, बरगाह, राउत, ठेठवार, यादव, जादव, गोप, ग्वाला, महाकुल, महिपाल, अउ ये आधा जात लिंगायत, ये मा साढ़े जात राउत मन के कहिके। हाँ। सब ला बता गा। बता दिस। हमन झेरिया अउ कोसरिया अन कहे। हाँ, हाँ। बाजार जाए के तैयारी कहे। हाँ। जब बाजार जाए, पानी बोहे पंडिहारी देखे खान जोड़े मोटियारी। मोटियारी। लौठी देखे डोकरी देखे लइका पियावत लइकोरी कथे गा। कहाँ के गजब सुंदर राउत हे भगवान। अरे, अरे। जे देखे देखते रहि जाए। रहि जाए। सुन ले रे बैरी। बैरी। मोर कहाँ के राउत। राउत। रे हवे कहाँ गा। कहाँ तो। ये जही समय कर बेरिया रे मोर चलाथे लोरी। बैरी तो। मोर चलाथे लोरी। लोरी तो। का कहूँ बैरी रे। बैरी तो। अब आज न बोले मोर चंदैनी, मोर बरिगरा ओ। लोरिक अपन 12.5 जात ल बता संगवारी मन कहे, ब्रजवासी, बरगाही, बरगाह, राउत, ठेठवार, यादव, जादव, गोप, ग्वाला, महाकुल, महिपत, ये 12.5 जात होथे। हरे, हरे। संगी साथी के साथ कइसे बाजार घूमत हवे। मगर आदत हे ताय गा, हाँ। लोरिक ला आदत हे, अर्रा माखुर परसा पान के चोंगा पिए के। पिए के। अर्रा माखुर जानथस रागी। हव गा। अरे खड़ी खड़ी रथे, टुकड़ा नी रहे, उही अर्रा माखुर हे। माखुर हे। अउ परसा पान के चोंगा। चोंगा। परसा पेड़ ला देखेस ना? हव। ओकरे चोंगा बना के लोरिक कान में खोचे रहय। हाँ। माखुर पसंद जाके, "ए भैया दुकानदार, का होगे? अर्रा माखुर परसा पान के चोंगा दे तो।" दे दे। कइसे हुक्का लगावन लागे रे। संगवारी मोर। ई जौनी समय कर बेरिया में गा मने मन में सोचे। सोचा ये तो। मोरा लोरी रहे जना। जौने ये तो। मन पियाथे बैरी। पिया ये तो। अर्रा माखुर परसा पान के जब चोंगा पे लोरिक, हाँ। नशा चढ़ गे, आँखी लाल लाल दिखे। अरे, अरे। ठेठी बुझा हावे। हाँ। कमरा खुमिस दिस हावे। मारे। कइसे चौथन लगे। ई जौनी समय कर बेरिया में वो मोर नशा हावे बैरी। बैरी ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। मोरा लोरिक रहे जना। जौने ये तो। मोरा माथे पड़े हे। पड़े ये तो। का कहाँ वो दाई। दाई ये तो। कहीं चेत नहीं हे बोला। बोला ये तो। ये दे कमरा खुमरी ला। खुमरी ये तो। मोरा बगल पड़े हे। पड़े हे तो। अरे नशा में कहाँ लोरिक ला चेत रहा संगवारी, कमरा खुमरी ला दिस। हाँ। अलग फेंका गे। फेंका गे हे गा। गोड़ हाथ ला लमा दिस। मोर माखुर पसरा में। पसरा ये तो। मोरा खोंडे हावे राउत। राउत तो। मने मने में सोचे। सोचा ये तो। ओहो, वहाँ देखनी होगे भगवान। हाँ गा। कि कहाँ के रात हे दाई, गजब सुंदर दिखा हावे। हाँ। ये नशा में पड़े हे। जम्मो बजरिया मन घेर ले रथे गा। घेर ले रथे गा। कोई कहय, ये पति बना के लेके दाई। अच्छा। कोई कहय, एला घर ले जाते भगवान, हाँ। जोड़ी बना के लेके हावे। अरे, अरे। धुक धुक के भोजन खवा लेते हो। खवा लेते हो। धुक धुक के भोजन खवा लेते हो। कहाँ लागे रे? संगवारी मोर। मोरा उही बीच में। बेरा ये तो। मगर उही बीच में कोन रहय? कोन हे गा? राजवीर चंदा के सहेली। हाँ। सहेली जब ये बात ला देखे भगवान, ई लोरी के खातिर मरत ही चंदा हे तो। हाँ। मन मन में सोचे वो। सोचा ये तो। सुन लेबे मोर बहिनी। बाबू ये तो। ये जौने समय कर बेरिया में गा, काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। अउ जादी न बोले मोर चंदैनी मोर बरिगरा ओ। माखुर के नशा त आय गा, मन, हाँ। महुआ थोड़े पिए पड़े रहय। पड़े हे भैया। जे देखे बड़ा खुश हो जा, लोरिक ला देख के मोहित हो जा। हाँ। उही बीच में एक झन चंपी चेरिया रहय, राजकुमारी चंदा के तो ना रथे बाजार कहे, हाँ। ई लोरी बर हमर राजकुमारी चंदा दीदी मरत हावे, मरत हे। लेकिन बांसी बजइया ल कहाँ भेंट करते हो, कथे भगवान। हाँ। अब देख तो जम्मो बजरिया मन घेरे हे दाई, दौड़त दौड़त कइसे आवन लागे। ये भीड़ के छोड़ मोड़ उघरा ये वो मोर चंपी रहय जना। आवा ये तो। मोर आवत हे बैरी। बैरी ये तो। सुन लेबे वो चंदा। चंदा ये तो। तोरा पैया पड़त हँव। पड़व ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। चंपी चेरिया कहे, चंदा दीदी। हाँ। मैं तोला बढ़िया बात बतात हँव। का बढ़िया बात का हे? बात हे दीदी, बता ना वो। हाँ गा। मोरा बंसी बजइया। बजइया ये तोर। ये दे लोरिक ला बहिनी। बहिनी ये तोर। बाजार में कहाँ। कहाँ ये तोर। ए बहिनी चंदा। हाँ। जे बांसी बजइया ल ते भाथस, मन मन में मया करथस ना, हाँ। जे बघवा मार तो अगर नौकरी लगे ना, हाँ, हाँ। उही लोरिक ला बाजार में माखुर पसंद खेले बहिनी, समो बजरिन मन हा। अरे, अउ अरे। समन ते खबर नहीं भेजबे ते नहीं जाबे। हाँ। वो बजरिन मन अपन घर में ले जाबे। ले जाही। मैं हा का करौं दीदी। दीदी ये तो। मोला चंपी कहा दे। कहा ये तो। ये मन मन में कैसे रोवन लागे वो मोरा चंदा रह जाना। चंदा ये तो। मन बोला थे दीदी। बोला ये तो। जादी न बोले मोर चंदैनी मोर बरिगना ओ। कहे चंपी दीदी, हाँ। ते कुछ उपाय बता ना। बता दे। लोरिक ला बाजार में घेर ले कथे। हाँ। ए बहिनी, ते तो सब जानत हस, कैसे? मल्लिन डोकरी घर में जाबे, अच्छा। मल्लिन ला भेजबे बारापाली के बाजार, बाजार। अउ लोरिक ला वाला के लाल हरी संगवारी मोर। ई राजा के बेटी ये चंदा ये वो जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। ई राजा के बेटी ये चंदा ये वो जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। सात सहेलियां आगे जावे। आगे जावे, आगे जावे। सात सहेलियां पाछे जावे। पाछे जावे, पाछे जावे। नौ मन गहना चंदा पहिरे। साजन लागे, साजन लागे। 16 सिंगारे पहिरे हावे। पहिरे हावे, पहिरे हावे। मन मन चंदा गुनन लागे। गुनन लागे, गुनन लागे। राजा के बेटी ये चंदा यो जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। जादी न बोले मोर चंदैनी मोर बरिगना। वो तो राजपुरी चंदा रागी 16 सिंगार करे हरे, नौ मन गहना पहने हे। अच्छा। सात सहेली आगे हे, सात सहेली पीछे पाछू हवे। हे। कथे बहिनी जा ना मल्लिन डोकरी के घर में जाबे, हाँ। वो तुहर घर आना जाना करथे। अच्छा। तुहर वो माली हवे, उही ल खबर भेज देबे, ओला सब खबर ला बता देबे, तोर अच्छा। खबर के निपटारा उही कर दिही रे। संगवारी मोर। ओतका बात ला सुने चंदा रहा तो बड़ा खुश हो गे गा। हाँ। मोर चलत हे संगी। संगी तो। मने मने में सोचे। सोचे तो। राजा महर के बेटी। बेटी तो। मोर धीरे रे धीरे। चला तो। मगर राजा महर के बेटी संझा के समय नहीं। हाँ। 12 बजे के समय घर ले निकल गे। निकल गे गा। अब केते डहर ले, घर के पिछवा महल डहर ले। अच्छा। बड़े घर में दसों ठोक रास्ता तो आय गा। हाँ भैया। मगर संग में अपन सहेली लगे, मोर चलत हे बैरी। बैरी तो। मोर धीरे धीरे वो। धीरे तो। वो तो गौरा सहर के खोल देखे नहीं रहा हे। हाँ। चंपी चेरिया बताथे। हाँ। मैं आगे आगे आथों बहिनी चंदा, अउ ते पीछू पीछू आ। आजा। मोर आवत हे दीदी। दीदी तो। मोर तरिया के पार में। पारे तो। मोर जाके देखे वो। देखे तो। तरिया के पार ले बता वही दे, आगी गुंगवात हे तिही हरे मल्लिन के घर। अच्छा। मोर घर के मोहाटी। मोहाटी तो। मोर हाके पारत हे। पारे तो। सुन लेबे गा दाई। दाई तो। मने मने वो सोचे। सोचे तो। मोर पैया पड़त हे। पड़ा तो। ये जही समय कर बेरिया गा मोर कहाँ से लाओ। जाऊ तो। मोर कहाँ से दे दे। चंदा तो। जब चंदा ला आ देखे ना। हाँ। राजकुमारी चंदा के आरो ला सुने। हाँ। मल्लिन डोकरी कांपन लगे, अति बड़े घर के बेटी काबर आय? आय। तोर आय के कारण का भगवान? अच्छा। अरे बड़े आदमी छोटे घर में लगही तो डर तो लगबे करही। लगही गा। मन सुन लेबे बेटी। बेटी तो। तोर आए के कारण। आवा तो। काय हावे वो दाई। दाई तो। ते मोला बता ना। बता ना तो। जादी न बोले मोर चंदैनी मोर बरिगना। कहे बेटी चंदा तोर आए के कारण का हे वो? हाँ। कहे दाई मल्लिन, तोर पैया पड़त हवं मैं हा वो। अच्छा। जेला मन मन में चाहथों लोरिक ला, वो बांसुरी के बजइया ला, वो अनुपिया के भइया ला, बारापाली के बजार में खेलने हवे दाई, मैं का करी डारे हतों। अरे, अरे। कहे बेटी चंदा, हाँ। मैं का उपाय ला बतावं बेटी, महूं तो डर लगथे, जा बेटी तोर पइयां पड़त हंव। ते घर चल जा, मगर नहीं मानिस। जब्भे लोरिक ला बला के लाबे, तब्भे मैं घर जाहूं। जाहूं। ओकर जे दाई, तोर पास हे मुंह मांगे इनाम देहूं रे संगवारी मोर। पांच थारी मोहर के नाम ला सुने। मल्लिन डोकरी तहन, मोर हाथे में लाठी, लाठी तो, मोर हाथे में टुकनी, राखे तो, मोर धरे हे संगी, देवरी तो, ते सुन ले बे बेटी, बेटी तो, मोर मल्लिन के बाते, बाते तो, काय कहों रे दाई, दाई तो। ए बेटी चंदा, हाँ। ते राजमहल में जाए कोठा में लुकाए रहे रहा। लुकाए रहे रबे। त ते कइसे लाबे लोरिक ला वो? हाँ, हाँ। अंतेक गइया, अंतेक बछरी ला तोर बाबा ला आके ठग के नहीं लाहूं। अच्छा। अइसे तान गइया दुहे बर आही। मोर का हाथ हे बैरी। बैरी तो, बोले तो, मोर मने में सोचे। सोचे तो। अउ सही में मल्लिन डोकरी बड़ा चलाक हे। अच्छा। राजकुमारी चंदा ला कोठा में बइठा दिस। हाँ। हाथ में तेंदू के लाठी पकड़े हावे। डोकरा पूछे, "ए डोकरा, हाँ। कतेक टुकनी ते ला तो। ला तो। मैं बजार जाहूं।" अच्छा। आज गौरा सहर के बजार गजब सुंदर हावे। हावे। डोकरी के बात हे, डोकरा को नइ सुहाय। अब ते मजा में जात हो। अउ नो हे डोकरा तो लेकिन मैं मोर लइका। मैं जात हूँ। वो कहाँ थे बैरी? बैरी तो। मोर मन मन सोचे। सोचे तो। मोर मल्लिन रहे तो। जाहे तो। मोर कहाँ थे दाई? दाई तो। सुन ले बे रे बैरी। बैरी तो। मोर मन कहाँ थे? जाबो तो। पाँच थारी रे मोहा। मोहा तो। अरे पाँच थारी मोहर जेत ले खाबो डोकरी डोकरा, डोकरा तोला कहाँ थे घर में रहना। रहे रहना। डोकरी डोकरा चमका दिस, डोकरा चुपचाप बइठ गे। बइठ गे भइया। अउ डोकरी घर ले निकले के तैयारी करत हे। हाँ। हाथ में तेंदू के लाठी पकड़े, टुकनी पकड़े। पहिली सियानिन मन वही टुकनी धर के जाए, झोला वोला थोड़े धर के। कहाँ नहीं भइया वो समय का। बिकट गदगद होगे, पाँच थारी मोहर मिलही भगवान। हाँ। लोरिक ला बला के लाहूं। लाहूं। मोर चलत हे संगी। संगी तो। धीरे धीरे रे ना। जावय तो। मोर मल्ली रहत। बोलय तो। मोर पहुंचत हे बाबू। बोलय तो। बजार जवइया वइया ल पूछे। अच्छा। अरे बेटा, लोरिक ला कोई देखे हो का रे? देखे हो का? नहीं देखेन दाई। मोर उही ए चौक में। जावे तो। मोर पहुंच गे बैरी। बैरी तो। बजार में माखुर बस समझे के लोरिक खोंडे उही के पहुंच गे। अच्छा। अउ रोए के शुरू करथे। कइसे? का कहाँ रे बैरी? बैरी तो। मोर रोवत संगी। संगी तो। ये देखा रे सुनला सुन ले वो मत रे बैरी। बैरी तो। मोर माने में दाई। दाई तो। अंतेक गइया, अंतेक बछरू ला भगवान सब राउत ला बला डा, कोई गइया बछरू नहीं दुही। नहीं दुह सकी। वही लोरिक के बगल में जाके से रोवत हे। अच्छा। लोरिक सुनही तहन उठही। उठही। अउ मोर संग जाही कहिके। जाही कहिके। अच्छा। बिकट चलाक हे। हाँ। सुन ले बे रे लोरी। बैरी तो। का कहाँ रे बैरी? बैरी तो। तोर बाबा हा बेटा। बेटा तो। पाँच थारी मोहर में। मोहर तो। गइया बछरू लाए हे। लाए तो। ये कोनो ल दुहन नहीं देवय रे, चल चल रे बेटा। बेटा तो। तोर पइया पड़त हँव। पड़त तो। का कहाँ रे बैरी? बैरी तो। मल्लिन के अरल सुन के, हे दाई। हाँ। चिंता से चितराई घटे, दुख से घटे शरीर। शरीर। पाप से लक्ष्मी घटे, कह गए दास कबीर। दास कबीर। ते चिंता मत कर दाई, कइसन गइया बछरू जाके देखा। हाँ। मगर अवइया देवारी तिहार में दाई मोर खांध में सुपर फाइन के धोती देबे। देबे। अब तुँहर घर में दोहा बाँधे जाहूँ, सोहई बाँधे ल जाहूँ। जाहूँ। सुबह बर धान ला निकाल के देबे। या, या। मल्लिन हे तो डोकरी के साथ। हाँ, हाँ। बजार ले मोर कइसन निकलत हे। निकले तो। चल, चल वो दाई। दाई तो। ये जौन हे समय कर बेरिया रे, मोर आवत बैरी। आवत तो। मोर आवत बैरी। बैरी तो। अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर बरी ना।